महफिल music, will sound, music by Balaji recording studio, Bandikui. Music by Ramkesh Manpura. Mobile number 9694864379. ए री तेरे मेरे शरत लगा री, कुण लागे इस माठ मैडम, तेरे मेरे शरत लगा, कुण लागे इस माठ मैडम, तेरे मेरे शरत लगा, कुण लागे इस माठ मैडम, तेरे मेरे शरत लगा, कुण लागे इस माठ मैडम, तेरे मेरे शरत लगा, कुण लागे इस माठ मैडम तेरे। देखो, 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 परण्या पाडोसण पे कोन जमे रे मेरो सो सिणगार। परण्या पाडोसण पे कोन जमे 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 मेरो सो सिणगार। परण्या पाडोसण पे। चाल बादे रे रामकेश भाई, मानपुरा के छोरे। ओ कर ली लाल लाल सा गाल, ज्यान चुकंदर खाबाळी रे। कर ली लाल लाल सा गाल, ज्यान चुकंदर खाबाळी रे। कर ली लाल लाल सा गाल, ज्यान चुकंदर खाबाळी रे। कर ली लाल लाल सा गाल, ज्यान चुकंदर खाबाळी रे। कर ली लाल लाल सा गाल, ज्यान चुकंदर खाबाळी रे। कर ली लाल लाल सा। ए धोळावण में दीजो पलिंडा में दांत जा मोरो जीजी। धोळावण में दीजो पलिंडा में दांत जा मोरो रे जीजी। धोळावण में दीजो पलिंडा में दांत जा मोरो जीजी। धोळावण में दीजो पलिंडा में दांत जा मोरो रे जीजी। धोळावण में दीजो पलिंडा में दांत जा मोरो जीजी। धोळावण में। हाँ जी दोस्तों, गायक कलाकार हरी सिंह दौलान राजगढ़, मोबाइल नंबर 9511532640, आदित्य गोला रेडिया, YouTube channel Dadgas music company, director भाई सुरेंद्र दड़गस रलावता, इसमें विशेष सहयोग दिया रवि माल टोयोटा, मोबाइल नंबर 9772050537। ओ जानूड़ी कागर गर्मी मेरे कूलर ने तो सीळा घाल कर दिया जानूड़ी का, गर्मी में कूलर ने सीळा घाल कर दिया जानूड़ी का, गर्मी में कूलर ने सीळा घाल कर दिया जानूड़ी का, गर्मी मेरे कूलर ने सीळा घाल कर दिया जानूड़ी का, गर्मी में कूलर ने सीळा घाल कर दिया जानूड़ी। ओ ड्यू लेगो कॉफी रे वायली के शौक माजा को, गर्मी में ड्यू लेगो कॉफी रे वायली के शौक माजा को, गर्मी में ड्यू लेगो कॉफी रे वायली के शौक माजा को रे, गर्मी में ड्यू लेगो कॉफी रे वायली के शौक माजा को रे, गर्मी में ड्यू लेगो कॉफी रे वायली के शौक माजा को, गर्मी में ड्यू लेगो। म्यूजिक बाय रामकेश मानपुरा। तो आगे क्या होता है मेरे भैया? क्या होता है मेरे भैया? ओ कैयां पटेगी राम जी रे राधा की खास फ्रेंड मोसू, कैयां पटेगी राम जी राधा की खास फ्रेंड मोसू, कैयां पटेगी राम जी रे राधा की खास फ्रेंड मोसू, कैयां पटेगी राम जी राधा की खास फ्रेंड मोसू, कैयां पटेगी राम जी राधा की खास फ्रेंड मोसू, कैयां पटेगी राम जी राधा की खास फ्रेंड मोसू, कैयां पटेगी।